बाखंया नां न्ववाइगु खिपः। बाखं मुनातःम्ह करुणाकर वैद्य। बाखं थथे न्ह्याइ। छगू देशय् छम्ह धनादिम्ह महाजन छम्ह दु। वइ याकः काय् छम्ह दु। धुकूपिकू धंधं धाः। उकिसनं याकः काय् जूगुलिं वं थः काय्‌यात यःथें त्वंकाः यःथें जुइका तयातल। छन्हु व काय्‌म्हय्‌स्यां परदेशय् चाःहिउ वनेगु मतिइ तयाः बौम्हय्‌सिके बिदा कयाः थः याकःचा परदेश वनेत छेँनं पिहां वन। वं वं व महाजनया काय् छगू तःधंगु खुसि सिथय् लाःगु लँय् लात। व हे खुसि सिथं सिथं वनाच्वंबलय् व महाजनया काय्‌नं खुसिइ तुतां छपु लुपु लुपु चुइका हयाच्वंगु खन। महाजनया काय् लँय् वनाच्वंच्वं तुतां नं नापं नापं तुं लखं लखं ल्यं ल्यं पुया वयाच्वन। बराबर महाजनया काय्‌या मिखा व हे तुतामय् वनाच्वन। वं वं छथाय् खुसि सिथय् छगू म्वःल्हुइगु घाट थें दय्‌कातःगु थाय् खन। व हे घाटय् ल्यासेम्ह मिसा छम्ह ल्वहंयागु त्वाथलय् च्वनाः म्वःल्हुयाच्वंगु उस्काउया काय्‌नं खन। तर उगु हे इलय् लाक्क महाजनया काय्‌नं छगू अद्भुतगु दृश्य खन। अन लखय् चुइका हयाच्वंगु तुतामं अचानक हे छम्ह विशालम्ह अजिंगरया रूप कयाः व हे घाटय् सिथय् च्वनाः म्वःल्हुयाच्वंम्ह मिसायाथाय् यक्कासि वनाः वयागु म्हय् हित्तुमति हिनाः वयागु छ्यनय् क्वात्तु क्वानाः तुरन्त हे स्यानाबिल। मिसायात स्याये धुनेवं व अजिंगर हाकनं लखय् वनाः तुता तुं जुयाः न्हापा थें तुं लखं लखं ल्यं ल्यं पुयाः वनाच्वन। घाटय् च्वनाः म्वःल्हुयाच्वंपिं मेमेपिं नं दु। इमिसं व तुता अजिंगर जुयाः पिहां वःगु छुं मखंगुलिं इमि सकसियां गथे जुयाः छु जुयाः व मिसा अचानक हे सित धकाः सकलें व सीम्ह मिसाया छचाःखेरं च्वनाः भुनाः अनेक तर्क वितर्क यानाच्वन। तर महाजनया काय्‌नं व जूगु ब्याक्क घटना खंगुलिं अत्यन्त आश्चर्य जुयाः व तुतांया हेतु छु खः धयागु सीकेगु इच्छा यानाः तुतां लिसें लिसें तुं खुसि सिथं सिथं वनाच्वन। वं व छथाय् तःधंगु ख्यः छगुलिइ मेया बथान ज्वयातःगु थासय् थ्यन। मेया बथान दुथाय् जक थ्यनेवं व तुतामं यक्कासि छम्ह भयंकरम्ह राक्षसीगु रूप धारण यानाः पिहां वयाः व ज्वयातःपिं मेचा प्यम्ह खुम्ह थःगु विशालगु प्वाः जाय्‌काः हानं लखय् तुं वनाः तुतांया तुं रूप कयाः लुचु लुचु वन। थ्व गजबगु निगू घटना नं महाजनया काय्‌नं जक खनाच्वन। मेपिन्सं सुनानं खंगु मखु। उकिं अन यक्कासि प्यम्ह खुम्ह मेत सीगु खनाः अन च्वंपिं मेझवाःत व बुँइ ज्या यानाच्वंपिं ज्यामित सकलें गजब जुयाच्वन। थुकी महाजनया काय्‌या मनय् झन झन हे तुतांयागु रहस्य सीकेगुलिइ उत्सुक जुयावल। उकिं वं मिखाय् लिमकासे व तुतांयात स्वस्वं ल्यूल्यू वनाच्वन। हाकनं अथे हे वं खुसि सिथय् छथाय् फैचातय्‌गु छगू बथान ज्वयातःगु थासय् थ्यन। अन नं व तुतां तुरन्त हे छम्ह ग्यानापुसे च्वंम्ह भूतयागु रूप कयाः फैचात प्यम्ह खुम्ह मारा मारा नयाः थःगु प्वाः थनाः हाकनं तुतां तुं जुयाः लखं लखं वन। थ्व नं महाजनया काय्‌नं आश्चर्य जुयाः स्वयाच्वन। तर मेपिं सुनां खंके फुगु मखु। व तुतां गन वनीगु, मेगु छु छु जुइ तिनि, स्व हे स्वयेगु धकाः महाजनया काय्‌नं न्हापा थें तुं तुतां ल्यूल्यू हे वनाः स्वयाच्वन। वं वं व खुसिया न्हसि कापः थें ज्याःगु थासय् थ्यंबलय् तुतां खुसि सिथय् तुं वयाः छम्ह साधारण मनूया रूप कयाः खुसिं थाहां वयाः थःगु लँ लिना वनेत्यन। महाजनया काय्‌नं आः थ्व हे पाखे लाक्क व मनूयागु रूपया बारे न्यना स्वयेमाः धकाः सरासर व मनूया रूपथाय् न्ह्यःने वन। अले वं बिन्ति यानाः, छःपिं सु खः, छःपिनिगु अद्भुत चरित्र जिं स्वये दुगुलिं छःपिंके थ्व प्रश्न यानागु खः। छःपिं खास सु खः? जितः दर्शन छकः बियाबिज्याहुँ धकाः प्रार्थना यात। व मनुखं जिगु रूप छं स्व हे स्वये धइगु खःसा छकः मिखा तिस्यु धकाः धाल। व महाजनया काय्‌नं मिखा छकः तिसिनाः हाकनं मिखा प्वाः चाय्‌काः स्वःबलय् अत्यन्त भयंकर मूर्तिम्ह भैरव रूप खन। व खनेवं मूर्तिया न्ह्यःने भ्वसुनाः, प्रभु, क्षमा यानाबिज्याहुँ। आः जि परदेशय् वनेत वयाच्वनाम्ह खः। लिपा जि छु छु जुइ तिनि, जिगु भविष्य बारे छकः खँ कनाबिज्याहुँ धकाः प्रार्थना यात। व भैरव मूर्तिं छ आखिरय् यग्गानाः सी मानि तिनि धकाः धयाः तुरन्त हे अलप जुयाः मदयावन। महाजनया काय्‌नं थ्व गजबगु खँ न्यनाः न्ह्यः ला ज्वः ला धइथें जुयाः न्हापां छकः ला त्वलय् जुयाच्वन। वइगु विचार शक्तिं हे ज्या याये फुगु मखुत। लिपा हाकनं वइ मनय्, अहो, जिं छुं आःतक मभिंगु कर्म यानागु मदु, लिपा नं याये धइगु मतिइ मदु। अथे जूसां जि गथे यानाः यग्गानाः सिनावने माली तिनि धइगु बानी जुल। थ्व ला साप हे आश्चर्य व असम्भवगु खँ थें जुल। अथे जूसा आवंलि जि थ्व मुलुक त्वःताः मेगु हे मुलुकय् चाःहिउ वने धकाः मतिइ तल। व महाजनया काय् देश देशावर चाःहिउं निदँ पिदँ बित। न्हापा व भैरव मूर्ति पिहां वयाः वइत भविष्यवाणी याना थकूगु नं ल्वःमं थें जुइ धुंकल। छकः निकः लुमना वःसां वया उकी छुं श्रद्धा व विश्वास दुगु मखुत। छन्हु व महाजनया काय् लँय् वंवं छगू सुनसान निर्जन बनय् दुने लाः वन। बनय् दुने वंवं छथाय् नुगः हे मछिंक मिसा छम्ह ख्वयाः बिलाप यानाच्वंगु शब्द ताये दयावल। थज्याःगु सुनसान वनय् गनं थ्व मिसायागु ख्वःसः वयाच्वंगु जुइ? स्वये स्वये धकाः महाजनया काय्‌नं व ख्वःसः न्यं न्यं वनाः स्वःबलय् जंगलय् दुने ल्वहंहिति झ्वार्र हायाच्वंगु थासय् छम्ह ल्यासेम्ह मिसा बिलाप यानाः ख्वयाच्वंगु खन। महाजनया काय्‌नं व मिसायाके खुब माया करुणा तयाः छ सु खः, छाय् ख्वयाच्वनागु छ धकाः न्यन। मिसां थःगु दुःखपूर्णगु खँ कनायंकल। मिसां, जि नयेत्वनेत व पुनेत ध्यबा धइगु हे सुये दुगु मखु। जिथें ज्याःम्ह दुःखीम्ह थ्व संसारय् सुं दइ मखु। न जितः करुणा तयाः वचन तयाः छगू खँ ल्हाइपिं सुं दु। जिके सम्पत्ति नामं थ्व हिरा निगः दु। थ्व हिरा मियाः ध्यबा ज्याना बियादिसँ धकाः अनुरोध यानाः वं महाजनया काय्‌या ल्हातय् हिरा निगः तयाबिल। महाजनया काय्‌नं मनय् शंका वा पाप मति छुं मतसे छं ख्वयाच्वनीगु कारण थुलि हे मखु ला? छं छुं धन्दा काये म्वाःल। जिं थ्व हिरा मियाः फच्छिं फक्व छन्त अप्वः ध्यबा कयाबी धकाः मिसायात भरोसा बिल। अले वं वयात छ थन हे च्वनाच्वँ, जिं थथें देशय् दुहां वनाः ध्यबा कयाः ज्वनाः वये धकाः धाल। उलि धयाः महाजनया काय् हिरा निगः ज्वनाः देशय् दुने बजारय् चाःह्यः वनाः हिरा मीगु कुतः यात। तर संयोगं धाये ला वा वइगु कर्मया लेखा धाये वा, व हिरा निगः व हे देशयाम्ह जुजुयागु तनाच्वंगु जुयाच्वन। उकिं व हिरा खुयाः यंकूम्ह मनू लुइकेगु कारणय् जुजुयापाखें यक्व उपाय जुयाच्वंगु जुयाच्वन। सुं मनुखं व हिरा ज्वनावंम्ह मनू ज्वना हये फःसा व मनूयात तुरन्त राजदरबारय् हाजिर याये हिँ धकाः जुजुं उजुं नाय्‌खिं च्वय्‌कातःगु जुयाच्वन। महाजनया काय्‌नं हिरा मीत बजारय् निथाय् सुथाय् कुतः यात। तुरन्त वइत जुजुयागु हिरा खुयाः यंकूम्ह धकाः ज्वनाः प्यपुंक चिनाः राजदरबारय् जुजुया न्ह्यःने थने यंकल। जुजुं हिरा खुयाः यंकूगु छं हे का मखु ला धकाः महाजनया काय्‌याके प्रश्न यात। महाजनया काय्‌नं थःगु निर्दोष व्यवहार याःगु खँ जुजुयात फुक्क बिन्ति यात। जुजुं आम सत्य खः धइगु जूसा छं व मिसा क्यनाबी फु ला धकाः प्रश्न यात। महाजनया काय्‌नं अवश्य फु महाराज धकाः लिसः बिल। जुजुं कासा व मिसा क्यनाब्यु धकाः महाजनया काय् नाप व मिसा त्वःतावंगु थासय् तुं स्वः वन। तर अन थासय् सुं हे खने मन्त। अथे जूगु खंबलय् महाजनया काय्‌नं अद्भुत चायाः छ्यं क्वसुकल। थ्व फुक्कं भाग्यया चालबाजी जक जुयाच्वन। जुजुं हिरा खुं व हे महाजनया काय्‌यात ठहरय् यानाः वइत यख्खानाः स्यायेगु हुकुम बिल। उलि जुलं नं महाजनया काय्‌नं न्हापा जूगु भविष्यवाणीयागु खँ लुमंके मफु। यख्खानाः स्यायेगु थासय् यंकाः महाजनया काय्‌यात यख्खायेत खिपःयागु सुतिपाँय् ठिक्क यात। महाजनया काय्‌नं आः थःगु ज्यान बचय् यायेगु मेगु छुं हे लँ मखन। यख्खानाः स्यायेत वइत खिपःया लिक्क यंकूबलय् खिपतं वइत थथे न्ववाना हल। छं यख्खानाः सी माली तिनि धकाः भविष्यवाणी जूगु लुमन ला? छं सायद ल्वःमन जुइ फु, तर व हे खँ थौं पूर्ण जुइगु जुल। खिपतं न्ववाना हःगु न्यनाः महाजनया काय्‌नं थः तरे जुइगु लँ छुं मखनाः सुतिपाँय् थःगु ककुइ तयाः यख्खानाः प्राण त्याग याना वन। उलिंचे बाखं थुलिं।